जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी। दोस्तो, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? तुस सारे ठीक ठाक होगो? अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे समक्ष सच्चियां ते कौड़ियां गल्लां लेइयै। अ'ऊं पैह्लें गै तुसेंगी गलाया हा, गल्ल करनी मुंहै उप्पर कोरी, भामें लग्गै मिट्ठी ते भामें लग्गै कौड़ी। पर केह् करां, सच्चियां गल्लां करने दे बगैर नेईं रौह्न होंदा। स्याने गलांदे, कां जिन्ना मर्जी उप्पर उड्डरी लै अंबरै'र, आखर बेल्लै आनियै बौंह्दा गोहे दे ढेरै उप्पर गै। में एह् गलाना चाह्न्नां, माह्नू ते गुड्डी ज्यादा हवा बिच उड्डरना शुरू करी ओड़न जेल्लै, ते उ'नेंगी कटोंदे टैम निं लगदा। जिंदगी दे बिच माह्नुएं गी कदें बी घमंड निं करना चाहिदा अपने उप्पर। ओह् घमंड त्रुटदे टैम निं लगदा। रब्ब घमंड त्रोड़दे टैम निं लगदा। इस्सै गल्ला जिंदगी दे बिच घमंड निं करेओ मित्तरो। घमंड त्रुटदे बिल्कुल बी टैम निं ओह् लगदा। ते मी उम्मीद ऐ तुसेंगी सच्चियां गल्लां शैल लग्गियां होङन। शैल लग्गियां होङन, साढ़े यूट्यूब चैनल गी सब्सक्राइब करना निं भुल्लेओ ते कन्नै कन्नै गै फेसबुक पेज डुग्गर सीरीज गी फालो करना निं भुल्लेओ। इ'यै नेहियां सच्चियां ते कौड़ियां गल्लां सुनने बास्तै साढ़े यूट्यूब चैनल, फेसबुक पेज कन्नै जुड़े दे रवेओ। राम राम, जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी।